हेलो फ्रेंड्स, सब्सक्राइब कीजिए रजा फोटोग्राफी एंड टेक्निकल चैनल को और ज़्यादा से ज़्यादा वीडियो देखिए, शेयर कीजिए एंड कमेंट कीजिए और अपने बेल आइकन को दबा लो सबसे पहले हमारा वीडियो देखने के लिए। কতদিন করে ওড়ে পারে গুলো? এটা আমি উড়া দেখেছি 7 ঘন্টা উড়েছে নরমালে। নরমালে এটা খাদো বাচ্চা। আচ্ছা খাদি হচ্ছে এই যে। আচ্ছা এটা তো খাদি। এই মালাটা কানেকশন করা মা আর মালা বাজে মিলতে। আচ্ছা আচ্ছা আচ্ছা।